मिशन 2022 लक्ष्य 2022। भाइयों और बहनों, याद रहे इस बार 290 श्रावस्ती विधानसभा से आपका सेवक, आपका बेटा अभिषेक कुमार मिश्रा उर्फ मुन्ना भैया को जिताना है और क्षेत्र का विकास कराना है। अखिलेश भैया जिंदाबाद। म्यूजिक बाय अमन राव। अरे वो समाजवादी हर तो दम जरा बन के मसीहा आ गईले, अभिषेक भैया छा गईले। बन के मसीहा आ गईले, मुन्ना भैया छा गईले। जनता के दुख समझे वाला, जनता के दुख समझे वाला सबका दिल में समा गईले। बन के मसीहा आ गईले, अभिषेक भैया छा गईले। बन के मसीहा आ गईले, मुन्ना भैया छा गईले। अभिषेक भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। मुन्ना भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। मुलायम सिंह यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अखिलेश यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। भैया अखिलेश यादव जी के हमें ही है चहेता हो, रोए लोग के बीच खड़ा बा, रोए सबके बेटा हो। मुलायम सिंह यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अखिलेश यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। भैया अखिलेश यादव जी के इहे हवे चहेता हो, रोए लोग के बीच खड़ा बा, रोए सबके बेटा हो। श्रावस्ती विधान सभा से लड़ेला चुनाव खड़ा भइले, बन के मसीहा आ गईले। अभिषेक भैया छा गईले। बन के मसीहा आ गईले, मुन्ना भैया छा गईले। जनता के दुख समझे वाला, जनता के दुख समझे वाला सबका दिल में समा गईले। बन के मसीहा आ गईले, अभिषेक भैया छा गईले। बन के मसीहा आ गईले, मुन्ना भैया छा गईले। अभिषेक भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। मुन्ना भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। मुलायम सिंह यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अखिलेश यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। इनका अलावा दोसर न समझी जनता के विश्वास के। थान के मन में आइल बाड़न मुद्दा सिर्फ विकास के। मुलायम सिंह यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अभिषेक भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। इनका अलावा दोसर न समझी जनता के विश्वास के। थान के मन में आइल बाड़न मुद्दा सिर्फ विकास के। बड़ चाहे छोट ई सबका शरण में अपन शीश झुका गईले। बन के मसीहा आ गईले, अभिषेक भैया छा गईले। बन के मसीहा आ गईले, मुन्ना भैया छा गईले। जनता के दुख समझे वाला, जनता के दुख समझे वाला सबका दिल में समा गईले। बन के मसीहा आ गईले, अभिषेक भैया छा गईले। बन के मसीहा आ गईले, मुन्ना भैया छा गईले।